संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल प्रदीप सुमन सीजी व्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहली तो आप सब झन कैसे हो? और हमन भी बढ़िया हन संगवारी हो, मस्त हन। और आप मन हमर एनिवर्सरी में बहुत सारा विश करे हो संगवारी हो, स्टोरी लगा रहे हो, स्टेटस रखे रहे हो, कमेंट कर रहे हो, तेकर बर सबसे पहली बहुत बहुत धन्यवाद है। और बड़े मन से आशीर्वाद लेना चाहत हूँ मैं हा, सब्बो बड़े मन ला मोर तरफ से प्रणाम है और पीजी के तरफ से भी प्रणाम है संगवारी हो। और छोटे मन ला बहुत सारा प्यार मया दुलार है। तो संगवारी हो, मैं हा ओ दिन के व्लॉग में बोले रहे हूँ कि आप मन ला मोर मायके साइड के एल्बम के व्लॉग बनाहूँ करके, लेकिन आप मन शायद व्लॉग ला पूरा नहीं देखे हो तो कोई कमेंट नहीं कर पाओ संगवारी हो। लेकिन मैं हा मेमोरी के रूप में डालना चाहत हूँ, तो मैं हा अपन मायके साइड के एल्बम के व्लॉग बनात हूँ संगवारी हो। ये तरफ के जो हमर शादी के एल्बम है, ओकर मैं हा व्लॉग बनात हूँ। तो चलो आप मन हा व्लॉग ला पूरा देखो। और कोरोना वाले शादी होइस हे संगवारी हो हमर मन के, तो दिखाथन आप मन ला कैसे होइस हे हमर, मतलब कांकेर में कैसे होइस हे तेला दिखाहूँ। मोर ससुराल तरफ के एल्बम ला तो देख ही डले हो आप मन हा। तो चलो फिर स्टार्ट करथन। संगवारी हो, ये हरे हमर शादी के एल्बम। अब एकर कवर कुछ ऐसे है, चलो एला खोलथों और दिखाथों आप मन ला। तो संगवारी हो, ये हरे फ्रंट हमर एल्बम के, ये अच्छा लगत है ना? और ये हरे पीछे साइड, थोड़ा पास से दिखा देता हूँ, चमकत है। तो ये रेज लगे संगवारी हो में, जो हर चमकत है और बहुत ही सुंदर, मतलब एकर कवर मोला बहुत पसंद आइस हे। और फोटो तो उतना अच्छा नहीं खींचा पाइस हे मोर ख्याल से, लेकिन फिर भी मेमोरी के रूप में हमन ह रखे हन, करवा रहे हन फोटो शूट। तो चलो फिर दिखाथों आप मन ला आगे। तो संगवारी हो, ये हरे स्टार्ट और फिर मैं खोलथों। चलो, तो सबसे पहले ये हमर, ये फेरा, मतलब पूरा शादी मोर पीला ही साड़ी में होगे। कोरोना काल में रहिस हे, कोई मतलब जल्दी जल्दी करना रहिस संगवारी हो, शादी शहर में रहिस तो और ज़्यादा आदमी मन के कमी रहिस हे, तो पीला साड़ी में ही पूरा शादी होइस हे मोर। और ये मस्त बने है ना, ट्रांसपेरेंट दोनों साइड से दिखत है ना। तो संगवारी हो, ये हरे स्टार्टिंग और ये हरे का दिन के हरे, स्टार्टिंग दिन के है ना, कुछ रसम होथे हल्दी वल्दी पीसे के वाला हरे। और ये हरे हमर बुआ संगवारी हो, जो कि अब हमर बीच नहीं रहे है, तो मैं अपन बुआ ला बहुत मिस करथों। अभी आ हों घर तो बुआ के याद आत रहिस हे, हमन आन तो बुआ भी आ जाए हमर मन से मिले बर। और ये हमर बहिनी हरे छोटे वाली, तो ओकर शादी पहली हो रहिस संगवारी हो, तो वो आ रहिस शादी में और ढेरिन के काम करिस हे। और ज़्यादा पूरा फैमिली तो नहीं है संगवारी हो, पूरा घरेच के मन हरे, पूरा चाची मन हरे, सब चाची मन है, दादी मन है। और बाहर के तो कोई फैमिली नहीं आ रहिस हे, कोई परिवार नहीं रहिस हे। तो सब जगह आप मन ला मोर बुआ फूफा ही नजर आही संगवारी हो, देख सकथो। ये दे, ये दे, दिखा तो। ये हल्दी वाला दिन के हरे संगवारी हो, हल्दी स्टार्ट नहीं हो रहिस हे। और मैं ह रियल वाला जो फूल होथे ओकर ऐसी खुद से बना के पहने रहे हूँ, अच्छा लगत रहिस हे, मोला पसंद आइस हे। ये हरे मोर मम्मी संगवारी हो, ये दादी हरे, छोटे दादी। ये रे मम्मी पापा, मम्मी पापा सन भी मोर अच्छा से फोटो नहीं खिंचा है। तो संगवारी हो, आप मन एल्बम ला देखो आराम से, कोई नया दिखी कुछ तो फिर मैं दिखाहूँ, आप मन ला बताहूँ। ये हरे हमर बहिनी और दमाद। ये जो महाराज जी संगवारी हो, महाराज जी सन हमन बचपन में खेले हन, और अभी मोर शादी कराइस हे महाराज जी ह। ये पूरा पूजा पाठ की वीडियो हरे, सॉरी फोटो हरे। संगवारी हो, ये ढोलक पूजा के रसम होथे, वो वाला पास के फोटो हरे। और सब चाची मन ही हे बस, ये सब मोर चाची मन ही हे संगवारी हो। हमर खूब बड़े परिवार हे, तो पूरा चाची मन ही हरे और कोई नहीं रहिस हे परिवार, हमर खुद के फैमिली के अलावा और कोई मेहमान नहीं आए रहिस हे घर में, सिर्फ सब झन घरे के मन हरे। लिपस्टिक लगाए हे। ये अंकित बेटा हरे, छोटे से रहिस हे। तो संगवारी हो, ये हरे मोर बड़े दादी, अउ फिर ओकर से छोटे वाले दादी हरे हा, और ओकर से भी छोटे वाली एक झन दादी हे, तीन दादी हे। अउ मोर खुद के दादी तो खतम हो गए संगवारी हो, ये मन छोटे दादी मन हरे। ए तरफ दिखा करो। तो संगवारी हो, यहाँ मोर दादा हरे, छोटे मंझला दादा। तो ये हरे हमर मन के कुछ क्लोजअप फोटो संगवारी हो। ये वाला फोटो मन हा हमर ससुराल साइड खिंचा रहे हैं, जो कि मिक्स करके डाले हैं। तो ये मोर छोटे चाची हरे संगवारी हो, सगे छोटे चाची, और ये भी चाची हरे, ये भी चाची हरे, सब झन पा पा के फोटो खिंचा हे। और ये छोटे वाले दादा हरे, सबसे छोटे दादा। अब ये हरे हमर पूरा फैमिली संगवारी हो, मैं, पापा, माँ और मोर मंझली बहन और ये छोटे वाली बहन हरे। और ये भी बहनीच हरे, चाची के बेटी। और ये भी दादा हरे संगवारी हो, बड़े दादा। हमर दादा के बाद ये वाले दादा हरे। और ये हरे मोर मंझली वाली चाची संगवारी हो। और ये भी बहन हरे। एला देखो। तो संगवारी हो, दमांद ल पूरा ओकर सारा मन ह वो कलर लगा दे रहिस हे, देख सकते हो अपन कैसे दिखत हे, लाल लाल पूरा। तो ये थोड़ा से रात को बॉक्स वॉक्स बजा के डांस वाला हरे संगवारी हो। बारात आ गे रहिस हे, समधी भेंट के फोटो हरे मन ह। समधी भेंट होवत हे, ए तरफ देख सकते हो आप मन। ये चाचा दादा मन, सबके मुंह में सिर्फ मास्क नजर आही, काबर कि बहुत ज्यादा वाला कोरोना रहिस हे ओ टाइम में। तो संगवारी हो, चेहरा तो काकरो नहीं दिखत हे, सब समधी भेंट के फोटो हरे बारात आए के बाद। और जीजी भी मास्क लगाए हे, देख सकते हो आप मन। और ये हरे पान खवाए गे रिहिस तब के फोटो, मंझली वाली बहन हरे जो कि पान खवाइस हे। अब आथन ए तरफ, ए तरफ दिखा। तो संगवारी हो, ए हरे मोर बड़े दीदी और जीजा, बुआ की बेटी और दमाद, और ये भी दीदी और अपन नाना साथ खिंचाए संगवारी हो, दोनों बहन के। और ए तरफ हमर पूरा चाची बहन मन हे, ए तरफ भाई मन हे, बहुत सारा भाई हे संगवारी हो मोर, बहुत सारा चाची चाचा हे। एक आध बार ब्लॉग बनाहूँ तो पर्सनली आप मन ला मिलवाहूँ। और ये दमाद ला जब घर लेके आथे तो घड़ी पहनात रहिस संगवारी हो, वो वाला टाइम के फोटो हरे, जो माई साड़ी देथे वो टाइम के। ये दे दोनों चाची मन हे और माँ हे। तो संगवारी हो, ये हरे नहडोरी के फोटो। और हमर मन में तो ये वाला रसम होथे, आप मन के में होथे कि नहीं हो, तेला कमेंट करके बताओ। ये वाले में संगवारी हो, जब जे लड़का नहाए रथे, वो पानी ला लाथे, ओकर बाद ही लड़की नहलाथे। तो वो वाला रसम के हरे फोटो मन ह, देख सकते हो। ये पर्रा झुलात हे, दिखाए ला नहीं सकत हे संगवारी हो मोला। संगवारी हो, ये हरे कुंवारी पूजा के फोटो, और देख सकत हो आप मन ह, मैं कुछ भी नहीं पहने हूँ और हाथ वाथ में भी कुछ नहीं पहने हूँ संगवारी हो। कुंवारी पूजा होए के बाद ही चूड़ी वगैरह पहनथे, तो फिर नहीं पहने रहे हूँ मैं ह। सिंपल तैयार होके, मतलब मेकअप हो गए रहिस हे, लेकिन और कुछ नहीं करे रहे हूँ, ज्वेलरी वगैरह कुछ नहीं पहने रहे हूँ मैं ह। और ये दोनों का बोली, साढ़ू बोलथे का, ये दमांद हरे अउ जीजा हरे। अब ये आप मन के भैया हरे। तो हमर मन के सगाई भी नहीं हो रहिस संगवारी हो, तो वही दिन सगाई होइस हे शादी के दिन ही। तो यहाँ पे बुआ सगाई के सामान लेवत हवे और ये हरे हमर सगाई के फोटो, देख सकते हो आप मन। तो यहाँ पे पापा अउ जीजी पता नहीं का करत हे, कुछ पूजा उजा करत हे संगवारी हो यहाँ पे। जीजी ल देखो, पतलू दिखत ना तो जीजा यहाँ पे। अरे मोर बड़े वाले नंदोई हरे संगवारी हो, बड़े वाले जीजी के जीजा जी बड़े वाले। यहाँ पे पूजा चालू हो गए है शादी के। यहाँ पे कन्यादान वाला रस्म चलत संगवारी हो। ये हरे सागर। परवीन कहाँ है? नहीं हूँ मैं इसमें। कहाँ चल गए रहते हैं? नहीं हूँ मैं। तो ये कन्यादान की फोटो हरे संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। अच्छा से नहीं आए हे फोटो मन ह ना। ये हरे क्लोजअप। यहाँ पे मम्मी पापा मन टिकत हे संगवारी हो। ये दे अब पूरा परिवार के मन, दादी दादा मन सब झन टिकिस हे। चाची चाचा हे, छोटे चाची चाचा, छोटे दादी दादा हे। ये मंझली चाची अउ सागर, ये भी चाची चाचा हे संगवारी हो, ये भी चाची चाचा हे। मैं जब मैं सो के रहा है। ये मन भी चाची चाचा हरे संगवारी हो, छोटे मन ला दादा यहाँ के, ये भी बड़े दादा यहाँ के छोटे चाची चाचा है। ये ह मामी मामा हरे संगवारी हो मोर, जो कि यहीं रथे कांकेर में, तो आ गे रहिस हे मामी मामा मन ह, बाकी अउ कोई परिवार के मन नहीं आ रहिस हे। अमित भैया लोग कितना पतला दिखा। अभी मोटा आ गई। ये बुआ फूफा टिकत हे संगवारी हो। ये दे। तो संगवारी हो, ए हरे फेरा के समय के फोटो। और देख सकथो, हमर में सिल में भांवर पड़थे, तो सिल में रखा हे, का बोलथे एला, मोला याद नहीं आत संगवारी हो। और मेहा उसे रो रो के पूरा मोर मेकअप खराब हो गया, देख सकथो आप मन ह, काला काला दिखत हे पूरा आँख। यहाँ पे दोनों पापा के फोटो है संगवारी हो, देख सकते हो आप मन, सेम सेम कलर पहने, नीला नीला शर्ट। फोटो सिंदूर डाले के समय के है संगवारी हो, जो कि ले नहीं पा रहिस, तो बाद में क्लोजअप में लीस हे वाला फोटो ला, उतना अच्छा से नहीं आए हे। क्लोजअप के मोर मायके तरफ के फोटो मन उतना खास नहीं है संगवारी हो, थोड़ा हड़बड़ी में रहिस हे, तो अच्छा से फोटो खिंचा नहीं पाए ना। हाँ, 8:30 बजे विदाई हो गई। नहीं, 9 बजे। हाँ, यहाँ पे मंगलसूत्र पहनात हे, तो ये अंजलि भरत हे ते वाला है। जीजा जी, पीछे देखो, खड़ा है। कहाँ? Side, side, side. जी, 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 जी। कैसे आए फोटो देख। तो संगवारी हो, अभी मोर भाई शूट करत हे, ये वाले भाई ह, जो कि ओ समय बहुत छोटे दिखत हे, अउ अभी एकदम बड़े हो गए हे। तो वह कमेंट करत हे, "जीजा खुशी देखो" करके। यहाँ पे साखोचार जो बोलथे, वो चलत हे संगवारी हो, सात वचन के जो मीनिंग बताथे महाराज जी ह, वो सब चलत हे। अब पारी हे फोटोशूट के भाई के साथ, ये बहिनी दमांद, ये मंझली माँ है और दमांद जी है। ये दोनों साढ़ू फोटो खिंचाए हे, मस्त दिखत हे। यहाँ पे छोटे चाची चाचा है, छोटे दादा यहाँ के। और ये हमर पलटन, आधा झन हे एमे, आधा झन मन नहीं हे। बिना टोपी के अच्छा दिखत ना तो जीजा। टोपी लगा रहिस त अजीब से लगत रहिस। तीनों साढ़ू, साढ़ू बोली, का बोली? छोटे चाची चाचा है। यहाँ पे माँ, मैं और जीजी, छोटे वाली बहन वो, और परवीन। मैं मस्त दिखत हूँ। तो भी माँ सन एकदम क्यूट वाला पोज दे के पीजी फोटो खिंचाए संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे। मोर फेवरेट फोटो हरे मन दोनों झन के माँ के साथ। अब आगे विदाई के समय, तो ये विदाई वाले समय के मउर सौंपथे, वो वाला समय के फोटो हरे संगवारी हो। माँ ह मउर सौंपत रहिस हे, इसलिए रोए वाला फोटो डाल देंगे। पूरा मेकअप खराब है, फोकट के पैसा बर्बाद। ज्यादा पैसा नहीं दे रहे हैं ना। अब पूरा रोए रोए वाला फोटो है ए तरफ। बहुत ही इमोशनल मोमेंट होथे संगवारी हो विदाई। कतनो भी तेहा नी रो बोलत रहे, लेकिन आँख से आंसू निकल ही जाथे। बाजा वाजा नहीं रहिस फिर भी, है ना, सुन्ना लगत रहिस फिर भी विदाई में तो रोना आ ही जाथे संगवारी हो। मैं पैसे वैसे भी धरा के ना। ला। दादी मन भी मउर सौंपत हे संगवारी हो, दोनों तीनों दादी मन ही सभी हैं यहाँ पे। लाइट की वजह से चमकत ना। ये मामी। तब जाए के समय आगे संगवारी हो, जे भाई ह मीठा पानी पिलाथे, वो वाला टाइम के फोटो हरे। छोटे दादा पकड़े अउ बुआ। खत्म। हाँ, हाँ। तो बस इतना ही फोटो हे संगवारी हो, पूरा घरेच के मन हे, हमर पूरा घर के मन ही हे और कोई नहीं रहिस हे शादी में, तो बाहर के परिवार मन ह कोई नहीं आए रहिस हे। तो छोटे से एल्बम बनवा देन संगवारी मेमोरी के रूप में। आप मन ला कैसे लगिस तेला बताहू। संगवारी हो, एल्बम हमर मायके साइड के आप मन ला कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। और अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दू संगवारी हो। और नेक्स्ट व्लॉग का डालों आप मन ह कमेंट जरूर से करू। और एल्बम बहुत ज़्यादा पेज के बन गे संगवारी हो, और ज़्यादा कोई बाहर के आदमी मन के फोटो नहीं है, सिर्फ घर के मन ही है, चाची, चाचा, दादी, दादा, और तो कोई आए ही नहीं रहिस हे, कोरोना काल में हो रही शादी तो। तो चलो संगवारी हो।